नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन देखत हो आपके अपन यूट्यूब चैनल जोहार पमना 24। मैं प्रवीण कौशिक। छत्तीसगढ़ के म्यूजिक कंपोजर मोनिका वर्मा के गाना म मशहूर कॉमेडियन भारती सिंह अपन बेटा लक्ष्य ला मया दुलार देवत रील बना के अपन इंस्टाग्राम आईडी म पोस्ट करे हे। संगवारी हो, भारती सिंह ये गाना के भारी तारीफ करत हे। ये गाना ला ले चलहूँ अपन दुआरी फिल्म ले लेगे हवय। संगवारी हो, ये गाना ला अभी तक 13 करोड़ 70 लाख बार देखे गे हे। भारत ही नहीं, ये गाना के चर्चा देश विदेश म हवय। भारती सिंह कोन से गाना म अपन बेटा ला लेके मया दुलार देवत हे, ये वीडियो ला आपो मन देखव।